हम नीलकमल सिंह के तारीफ करे पे ये से मजबूर हो गई कि नीलकमल सिंह वो नाम है। आज हम बात करे खातिर आइल बानी कि जौन भोजपुरी एल्बम इंडस्ट्री बा, जौन इंडस्ट्री में ट्रेंडिंग स्टार, पावर स्टार, गोबर स्टार, ढिमका स्टार, चिलना स्टार, नरक स्टार, नली स्टार, गढ़हा स्टार, पोखरा स्टार, तरह तरह के स्टार जन्मल बाड़न। और ये सब मिला के और सब लोग मिला के एल्बम इंडस्ट्री के एगो कीचड़ बना देले बा, एगो दलदल बना देले बा। इहे कीचड़ और इहे दलदल में एगो कमल निकलल बा, जौना कमल के नाम है नीलकमल सिंह। कहे से कि हमनी के कान पवन सिंह के गाना के आदि हो चुकल बा। अगर कोई पवन सिंह के कंपटीशन के और पवन सिंह के लेवल के कोई गाना लेके आवेला तो लागेला कि ना, पवने सिंह के दूसरका रूप है। लेकिन नीलकमल सिंह जौन गाना लेके आयल बना मैरून सड़िया, ई गाना पवन सिंह के अंदाज और पवन सिंह के आवाज के बराबरी करता। एक गाना से पवन सिंह के तुलना कौन स्टार से करे लगा, ई कहीं से भी सही नहीं है। काहे से कि पवन सिंह अपने आप में एक स्टार हैं और पवन सिंह के बराबरी आज के दौर में संगीत के दुनिया में भोजपुरी में केहू नहीं कर सकत। एकरा के सब कोई के स्वीकारे के चाहिए। काहे से कि जे जहाँ बढ़िया बा ओकरा के बढ़िया कहे के बा। रउआ खुशी खुशी कहीं चाहे रो के कहीं, जे बढ़िया बा ओकरा के तो बढ़िया कहाँ ही के पड़ी। वैसे ही नीलकमल सिंह के जौन गाना बा वो काबिले तारीफ बा। हम नीलकमल सिंह के तारीफ करे पे ये से मजबूर हो गई कि नीलकमल सिंह वो नाम है जौन विवाद से कोसों दूर बा, लफड़ा सफड़ा से भी बहुत दूर बा। ना कोनो हीरोइन के साथ कोगल गठबंधन के समाचार आवेला, ना कोनो स्टार के प्रति गलत शब्द के उच्चारण के खबर आवेला, ना कोनो को एक्ट्रेस के साथ लांछन आलछन के खबर आवेला। यानी कि नीलकमल सिंह दलदल में कीचड़ में रख के अपना नाम के वो कमल खिला लेलन, जेकर नाम हो गई नीलकमल सिंह। पिछला 1-2 साल से जौन उनकर गाना बाड़न सा, हर गाना जनता के दिल में जगह बना लेता। चाहे हीरोइन हो हीरोइन, या फिर गाल छू के गोड़ लागे देवारा, या फिर भतीजा कहता, हमारे के पापा कहता। और तरह तरह के गाना बा जौन कि नीलकमल सिंह के एगो अलग पहचान दे दिला सी भोजपुरी इंडस्ट्री में। वही जे अपना के तरह तरह के स्टार से नवाजेला, तरह तरह के आलोचना और तरह तरह के कंट्रोवर्सी में डाल के अपने आप के फेमस और वायरल करेला, वो एकदम रसातल और धरातल में जाए खातिर मजबूर हो गई बा। काहे से कि जनता समय पर और एक टाइम के बाद तहार गुण और तहार काम के सराहेला। गाली गलौज के बदौलत बहुत दिन तक समाज में ना रह सकीला, ना टिक सकीला। और सही पवन सिंह के भी गाना आइल बा परिछावन, और ये गाना में हमरा टोटल 2 शब्द मिलल है कि अगर परिछावन में ना चलो तो कान न चलो, अगर चुमावन में ना चलो तो कान न चलो। ये सही बात बा। और ये गाना औसने बा कि हथिया हथिया शोर कैला गदहवो ना ले अइला। ऐसे ही पावर स्टार पवन सिंह के होली में एगो गाना है, और वो गाना सुने खातिर बल्टी डराम और नहर के किनारे बैठे के पड़ल। काहे से कि रोवाला के बाद आँखी से गंगा, जमुना, सोन, कावेरी, नर्मदा, यमुना, हर तरह के नदी प्रवाहित हो गई। पवन भैया होली में खुदे अपने ज्योति भाभी के साथ रंग गुलाल खेलना और तमाम उनका फैंस लोग खातिर वियोग में छोड़ देला। कहिया तक ये अन्याय हुई पवन भैया?